कहाँ जात हस दीदी? ए दे राखी बांधे बर जात हंव। कोन ला राखी बांधे जात हस दीदी? ओ दुकान वाला भैया हे ना, ओला हर साल मैं राखी बांधे बर जात हंव, अउ हर साल एक-एक हजार पैसा भी मोला देथे। बेटी, मन में लड्डू फूल। चल त महूं जाहूं। चल पहिली मिठाई ले लेथन, भैया सस्ता वाला नइ खाय, महंगा वाला ल खाथे। हाँ, चल। भैया, सबसे महंगा वाला मिठाई दे तो। ये दे, 200 के हरय। हाँ भैया, इही ल दे दे। भैया। अरे बहिनी, तैं ले वो अंदर बइठा, मैं आवत हंव, ठीक हे? भैया, हर साल असन ए साल पहिली राखी मही बांधहूं ना। हाँ बहिनी, ले बांध। ला तो छोटे मोर पर्स ला यार, मोर बहिनी मन राखी बांधे ला हे, ओला नेंग बर पैसा दे देते मैं। भैया मोला अब्बड़ अकन पैसा दिही। ए ले बहिनी, मोर तरफ से राखी के गिफ्ट। ले ठीक हे बहिनी, ए साल असन अगले साल फेर आहूं मैं, ले जा भाई। रोगही नहीं तो तोर भाई 1000 रुपया दिही कहिस हे। तोर चक्कर में महंगा वाला 200 के मिठाई ले हंव। ए धरा दिस कतना 10 रुपया ला, एकदम कंजूस हे तोर भाई ह। चल इहां रे, मोर 200 रुपया के नुकसान कर दिस।